वीडियो में रवा देखत तनी जगह मसूरी है। बहुत बढ़िया लगला। रात के समय होके जब आरती होला उस समय ओमे जौन घंटा बजेला ओकरे अनुसार लाइट जलेला। जैसे जैसे घंटा बजेला वैसे वैसे लाइट जलेला। इतना बढ़िया लागेला दूर से देखला पर। बहुत भीड़ होला, बहुत दूर दूर से आदमी आवेले। देखत नु हालांकि दिनों वाला वीडियो रवा देखाइब, हम दिनों वाला वीडियो हम बनौले बानी, देखाइब। पहले देख ली कितना बढ़िया लागेला। मिले तो रौरो घूमे जाई मसूरी, बड़ा सुंदर लागेला, बहुत सुंदर लागेला। देखब तो देखते रहब। हाँ देख ली रवा, पहले वीडियो देख ली तब रवा बताई। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया।